कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय कृष्णा फिल्म्स। भदरा संगे सुतलू का बात भइल हो, भदरा संगे सुतलू का बात भइल हो, साथी रे कैसे सोहाग रात भइल हो, ए सखी रे बोला ना कैसे सोहाग रात भइल हो। अब से जरिया बोला काकाई कइले, घुंघटा उठइले की नथिया उतारले, ए सखी अब से जरिया बोला काकाई कइले, घुंघटा उठइले की नथिया उतारले। पहले पहले बोला का बात भइल हो, पहले पहले बोला का बात भइल हो, साथी रे कैसे सोहाग रात भइल हो, ए सखी रे बोला ना कैसे सोहाग रात भइल हो। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। सोनू कुंदन चंदन कहना खेला, कैसे पलंगिया पर चुमा हो लेला, सोनू कुंदन चंदन कहना खेला, कैसे पलंगिया पर चुमा हो लेला, कैसे बतिया हऊ वाला शुरुआत भइल हो, कैसे बतिया हऊ वाला शुरुआत भइल हो, साथी रे कैसे सोहाग रात भइल हो, ए सखी रे बोला ना कैसे सोहाग रात भइल हो। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।